सपने घिरदे दिल दुआलै। धक्का मुक्की वाला, धक्का मुक्की वाला, पूरी जगावे सवेरे शामी लोड़ कोई ना, सवेरे शामी लोड़ कोई ना। चरणां च, गुरु चरणां च जगह मिल जावे, सवेरे शामी लोड़ कोई ना, सवेरे शामी लोड़ कोई ना। मेरे मन वाली, मेरे मन वाली गल खिल जावे, सवेरे शामी लोड़ कोई ना, सवेरे शामी लोड़ कोई ना। ओ घर घर बंदेआ मालक माया, करना हेरा फेरी। घर घर बंदेआ मालक माया, करना हेरा फेरी। रोएगा पछताएगा जग जमान पाले तेरी। ओ रोएगा पछताएगा जग जमान पाले तेरी। ओम श्री गंगा दिव्यै नमो नमः। ओम आनंदवारं दुरादिसंयुक्तं त्रिपुण्ड्रकेशं केशवं सर्वभूतानां कामेशोपवेशभयं। आशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्ण कुंभ प्रसादेन सर्व सिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। ज्येष्ठो द्यौः समवततं पद्म भौमेतशः श्रोतं तथा लोकम् अकल्पयन्नः। ओन्वेदने समर्पयामि नमो नमः। ते संकाशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्ण कुंभ प्रसादेन सर्व सिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। प्रादिष्टं नित्यपुष्टं करेशने येष्मिन् सर्वभूतानां तामिहोपवेशिमः। ओम श्री गन्धं समर्पयामि नमो नमः। मययन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्न तेहनाकं महिमानः स यन्त्र यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवः। हरिः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ओम कात्यायनी विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ओम नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोपवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्त्वा गणेश सांगाभ्यां सपरिवार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमो नमः। आशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्ण कुंभ प्रसादेन सर्व सिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। लोकम् अकल्पयन्नः। ओन्वेदने समर्पयामि नमो नमः। ते संकाशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्ण कुंभ प्रसादेन सर्व सिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। प्रादिष्टं नित्यपुष्टं करेशने येष्मिन् सर्वभूतानां तामिहोपवेशिमः। ओम श्री गन्धं समर्पयामि नमो नमः। मययन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्न तेहनाकं महिमानः स यन्त्र यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवः। हरिः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ओम कात्यायनी विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ओम नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोपवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्त्वा गणेश सांगाभ्यां सपरिवार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमो नमः। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। राम तो किसे दे नाल प्यार ना करियो। ओम श्री गंगादेव्यै नमो नमः। पादं पादं श्री गंगायै नमो नमः। वाहयामि स्थापयामि पूजा टिक्का लगाई लो। ओम द्वागन्ध्वारं दुरादिष्टमित्यं पुष्पं श्री सर्वभूतानां धामिकुपवेशिनमः। ओम श्री गंगादेव्यै नमो नमः। फिर अंतिम गंगा जी की प्रार्थना करनी। हरि ओम गंगा सिंधु सरस्वती च जमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेन्द्र तनया चरणावती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पुण्यजले समुद्रसहिता। ओम श्री गंगादेव्यै नमो। फिर हाथ जोड़ी प्रार्थना कर लेनी। ओम पूर्णाशा पूर्ण संकाशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्ण कुंभ प्रसादेन सर्व सिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। ओम माता सरस्वती जय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री शुकदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। 1008 मंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चंपा द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत वृंद और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, ये आध्यात्मक महाविराट संत सम्मेलन देवस्थान घराना 17वां ऐ और ओह्दी पैह्ली सभा ऐ। धर्म प्रेमी बंधु, सत्संग कथा सम्मेलन की होंदे? इस वास्तै होंदे कि असलें गी असली गल्ला दा पता लग्गा भी साढ़ा घर कुत्थै ऐ, कुत्थूं आए दे आं ते साढ़ा असली मालक कु'न ऐ, साढ़ा घर आह्ला कु'न ऐ, साढ़ा पति कु'न ऐ। जिस पति कन्नै मिलियै मुड़ी आत्मा स्वरूपी स्त्री विधवा नहीं होंदी, सदा लेई सुहागन होंदी ऐ, ओह् कु'न ऐ? फिर उसी समझने वास्तै जिन्ने चिर अमल च नहीं लगदी, इन्ने चिर गल्ल नहीं बनदी। मैं अपनी करनी करना ऐ, मैं जे किश करंग, कर्म चंगे करंग ते तां गै करंग। ते जे मैं चंगे कर्म करा दा, तुस मिगी मनदे ओ ते कम्म नहीं चंगे करदे ओ ते मिगी गै आखदे रौह्गे ओ, मेरा गै नांऽ लैंदे रौह्गे ओ, तरी नहीं सकदी। तारना तुसें गी तुंदे कर्में ऐ। कर्म चंगे करगे ओ ते तरगे ओ, नहीं ते गुरु भी तारी नहीं सकदा। गुरु समझांदा ऐ कि मालक कु'न ऐ जेह्दा कल्याण होंदा। मेरा भी हिसाब लैने आह्ला अग्गें बैठे दा ऐ, मैं भी ते गलत करां, मेरा भी ते लेखा जोखा लिखा दा ओह्। ते जे मैं चंगे कर्म करा दा ते मिगी गै फलादेश मिलना। ते मैं संत आं ते मैं तुसें गी समझा दा, जे मेरे समझे ते तुस समझी जागे ओ ते तरी जागे ओ। ते जे छड़े मेरे कन्नै चलदे रेह् ते मन्नी मेरी नेईं गल्ल, ते गल्ल बननी है नहीं। गुरु जेड्डा मर्जी बड्डा होऐ, जां तक ओह्दे दस्से दे उपदेश पर नेईं चले ते ओकड़े कर्म नेईं करे, ते नेईं तरी सकदा बंदा। ओ भाई, मंदर भी नहीं उतारदा। माता दा मंदर जा कोई, शिव जी दे मंदर जा कोई, ते ओह् तां गै तारदा ऐ जे कम्म चंगे होन। ते जे रोज मंदर जा, टिक्का लम्मा ला, आवाज बी बड़ी सुरीली, भजन बी चंगे गा ते कम्म करै कबत्ते, शिव जी बी निं तारदा, माता बी निं तारदी। असें गी तारना साढ़े कर्में। असें इ'यां करना ऐ जि'यां शास्त्री महाराज ने त्याग कीता हा, इ'यां मनदी ऐ। इस करियै मनदी ऐ कि अच्छा संत होया। में बी मन्नना उसी, में बी जन्ना समाधि। पर जाने दा अपना अपना स्वार्थ ऐ, किस तरीके दा जा दा, केह् मंगा करदा ओह्दे कोला। साढ़ा लक्ष्य केह् ऐ? जेह्ड़े कम्म उन्न कीते, ओह् अस करचै। जे उन्न त्याग हा ते अस बी त्याग करचै। धर्म प्रेमी बंधुओ, संत समझांदे न भाई, जि'यां मी करा ना, इ'यां तू कर। अस गुरु जी चेले तुंदे आं, पर गल्ल तुंदी मन्ननी ऐ। ते तरे कदूं? धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग विच असली गल्ल दा ज्ञान होंदा ऐ कि 84 लक्ख जूनी भोगने दे बाद इंसान दा जामा मिलदा ऐ, कुतै ऐवें गै निं चली जा, इ'यां गै बेअर्थ। इस वास्तै असेंगी पैह्ला अपना पता लग्गै, परमात्मा मगरा जानचै, पैह्ला अपना ते पता लग्गै। अस आए दे कुत्थुआं, जाना कुत्थै ऐ, ना पिंडा दा पता, ना घरा दा पता, ना घरा आह्ले दा पता। एह् आत्मा परमात्मा चों निकलियै ओह्दी अंश आई दी ऐ, ते एह्दे च बड़ी शक्ति ऐ आत्मा च। एह् अजर अमर ऐ, एह् निं मरदी। परमात्मा अजर अमर ऐ ते ओह्दी आत्मा बी अजर अमर ऐ। खरै केईं चिर होई गेआ, लक्खां ब'रे होई गेआ, एह् आत्मा ने परमात्मा कन्नै बिछड़े दे। साढ़ी भक्ति बल्ले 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 परमात्मा तक्कर लेंदी ऐ, साढ़े अच्छे कर्म ते भक्ति। अच्छे कर्म करचै जन्म जन्म, ते भक्ति करचै परमात्मा दी, ते भक्ति बी निस्वार्थ होऐ, भक्ति बी स्वार्थ आह्ली निं होऐ। जेह्ड़ी स्वार्थ आह्ली भक्ति ऐ, ओह् इ'यां बदल चढ़े दा बड़ा ऐ, ओह्दे च रस निं होंदा, गरजदी ऐ छड़ी, लेकिन रस निं होंदा, ओह् तारने आह्ली नेईं ऐ। भक्ति, परमात्मा ने भक्ति गी आखे दा ऐ कि जेह्दे बिच तू, जिसी तू साफ करगी, पैह्ले तू ओह्दे च प्रवेश करगी, उसी साफ करगी, ते ओह्दे बिच में प्रवेश करी जांग। भक्ति कु'न ऐ? मां ऐ। भक्ति बिना परमात्मा नहीं मिलदा। भक्ति मां ऐ, अस ओह्दे बच्चे। जि'यां बच्चा भरोचे दा होऐ गंद कन्नै, ते पिता कोल जा, ओह् लागै बी निं औन दिंदा, आखदा, "चल, पैह्लें अपनी मां कोल तुगी साफ करै।" मां नुहालदी धुआलदी ऐ, अच्छे वस्त्र लांदी, फिर पिता चुकदा। पिता ऐ परमात्मा ते भक्ति ऐ मां। मां जिसलै उसी साफ करदी ते पिता गोदी च पाई लैंदा। साढ़े अंदर मैल, द्वेष, इन्ने दुखी अस अपने दुख कन्नै निं, जिन्ने कुसै गी सुखी दिक्खियै दुखी दिक्खने आं। कुसै गी सुखी दिक्खियै ते बड़े दुखी होई जन्ने आं। भाई, उन्नै चंगे कर्म कीते दे न, ओह् सुख भोगा दा, तुम बी कर चंगे। जे अज्ज तेरे पर माड़े दिन न, कल चंगे आई जाङन। कम्म ते कर सुखा आह्ले। और सत्संग बिच्चा गै ज्ञान प्राप्त होंदा ऐ। एह् आत्मा परमात्मा कन्नै मिलना चांह्दी ऐ, लेकिन मन माया दा पुत्तर ऐ, मन इसी उलझाई रखदा ऐ। मन शैल शैल चीज खाने गी दिल करदा ऐ, एह् समझदा नेईं। मन बड़ा चंचल और बलवान है, जिस तरह हवा को दबाना मुहाल है, इस तरह मन पर काबू पाना बड़ा मुश्किल है। पर जद तक अस सच्चे मन कन्नै परमात्मा दी भक्ति नेईं करगे, तां तक ज्ञान नेईं होना। ओह्दे बराग बिच रोचै, साढ़ा डंगर नुकसान होई जा, थोह्ड़ा जेहा नुकसान होई जा, बच्चा बमार होई जा, ते छम छम रोने आं। और जिदी अस असली मालक कोला बिछड़े दे आं, जिदी अंश आं, उसी बी कदें रोए आं? हे मालक, तेरे कोला अस भुल्ली गेदे आं। और जिस बेल्लै उसी रोकगे, विराग अंदर पैदा होग, ते समझी लैना भक्ति साढ़ा बिच अच्छे ढंग कन्नै साढ़ा पालन पोषण करा दी ऐ, असेंगी परमात्मा कन्नै मलाई देग। अपने कर्म जिस बेल्लै चंगे हो। कोई बच्चा मां कन्नै मेला गेआ ना, ते हत्थ छुड़कियै गुआची गेआ, उसी कोई ज्ञान नहीं, समझ नहीं, अपने घरा दा पता नहीं, पिंडा दा पता नहीं, छोटा बच्चा, ओह् रोंदा ऐ। ते मां बक्ख रोंदी ऐ, उसी लभदा नहीं। ते मां ने ढंडोरा फिराया। ते कोई बंदा हा, उन्नै उसी बड़ा चुप कराया, मठेआई लेई देऐ, खलौने लेई देऐ, ओह् निं चुप करै। खलौने कन्नै मन निं ला, इक्कै गल्ल आखै, "में मां कोल जाना।" जिसलै उन्नै ढंडोरा फिराया, "भाई, कुसै दा बच्चा गुआचे दा," ते मां आई ते बच्चा चुप करियै ओह्दे गले लग्गी गेआ। धर्म प्रेमी बंधुओ, असेंगी बी परमात्मा ने खलौने दित्ते दे न, प्लास्टिक दे, मिट्टी दे नेईं, मिट्टी दे गै एह् बच्चे दित्ते दे न। इं'दे कन्नै अस मोह लाई लैगे ते परमात्मा गी इं'दे कन्नू, जदूं अस इं'दे आखे दे चुप नेईं करगे, परमात्मा दा पीछा करगे, असेंगी एह्कड़े खडौने कन्नै नेईं पतेआ, असेंगी तू चाहिदा। असली खडौना जेह्ड़ा, एह् बच्चे बड़ी ममता ऐ। प्लास्टिक दे खडौने होंदे निक्के निक्के ञ्याणे, ओह्दे कन्नै गै चुप करी जंदे। ते स्याने गी परमात्मा एह् धियां पुत्तर देई ओड़दा, एह् बी खलौने ने। इं'दे कन्नै मन लग्गी जंदा ते परमात्मा आह्ली बक्खी दा अस दूर होई जन्ने आं, परमात्मा गी भुल्ली जन्ने, चुप करी जन्ने आं। केह् लोड़ ऐ रोने दी? सुख ऐ, धियां पुत्तर न, धन दौलत ऐ, हून केह्ड़ा मुड़ियै कुतै जन्म होना ते जां मरना। और जिन्ना मर्जी सारा किश होऐ, सुख नहीं प्राप्त होंदा संसार च। धन भी जिन्ना मर्जी होऐ, धियां पुत्तर भी होन, सज्जनो, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई सुखी नहीं लभदा। हर इंसान दुखी ऐ, कोई ना कोई दुख ऐ। कुसै गी धी दा दुख ऐ, कुसै गी पुत्तरा दा दुख ऐ, कुसै गी अपने शरीर दा दुख ऐ, कोई ना कोई दुख लग्गे दा, रोग लग्गे दा। पूर्ण रूप कन्नै कोई सुखी नहीं। कोई गरीब ऐ ते तां दुखी ऐ। इस वास्तै सुख उल्लै गै जिसलै असली भक्ति प्राप्त होई ते परमात्मा कन्नै साढ़ा मेल होई गेआ, ओह्दे बिच समाई गे, मिली गे ओह्दे कन्नै, उस बेल्लै असें सुखी होई जाना। एह् आत्मा इक बूंद ऐ ते परमात्मा बेथाह समुंदर ऐ। जियां हवा चलदी ते समुंदर दा पानी आकाश गी चढ़दा, फिर ओह् बदल बनियै बरदा, फिर खेतरें बिच, गंदियें नालियें बिच, पत्थरें दियां ठोकरां खाई खाइयै ते नदी च पौंदा, नदी दरेआ च मिलदी, दरेआ जिसलै समुंदर कन्नै मिलदा ते फिर ओह् आत्मा स्वरूपी बूंद जेह्ड़ी जल दी ऐ, ओह् अपने असली मालक कोल जंदी, समुंदर च। इ'यां गै असें खज्जल खराब होइयै, दुख सुख भोगियै, जन्मी मरियै, ते फिर जिस बेल्लै मालक कन्नै मिली जागे ते समझी लैओ, असली कार चली गे। फिर ना जन्म होना ते ना मौत होनी, जन्म मरण कोला ते। इस वास्तै असली मालक दी खोज बिच सारी दुनिया सत्संग सुनदी, पैह्ले बी सुनदे, और जिनें जिनें सुनेआ, उनें उनें उसी पाई लेआ। मिलदा कि'यां ऐ? अस ओह्दी खोज बिच निकलचै, फिर जि'यां संत आखदे न, इ'यां चलचै। गल्ल सुनी दी अपने हिरदे च बठाई लैचै। धर्म प्रेमी बंधुओ, सतयुग बिच संत सम्मेलन चला दा ते जटाजू बैठे दा उत्थै। इक संत प्रवचन करा दा ते प्रवचन करदे करदे आखन लगा, "तृतीया युग लग्गने आह्ला, और तृतीया युग बिच राजा दशरथ दे घर भगवान विष्णु ने अवतार लैना।" इक संत कोला सुनी, जटाजू। उन्नै फैसला करी लेआ कि में अयोध्या बिच चली जाना। ते समां मिलेआ, उसी मुसीबत बनी ते ओह्दी मुसीबत दूर करनी। उन्नै फिर मिगी आखना ऐ कि अस सूरजवंशी आं, कुसै दा ऋण नेईं रखदे, स्हानमंद नेईं होंदे। हे पक्षीराज जटाजू, मंग जो मंगना। ते में वचन मंगी लैना, भाई, जेह्ड़ा तेरा घर पैह्ला पुत्तर होग, मिगी देई ओड़ेआं। भगवान विष्णु दा अवतार होना ते उसी भी अपना पुत्तर बनाना। पक्षीराज जटाजू अयोध्या जाइया, जिद्धर राजा दशरथ ने जाना, उद्धर उन्नै जाना। इक दिन कुतै राक्षसें कन्नै युद्ध चला दा हा ते राजा दशरथ जख्मी होई गेआ। उन्नै अपने परे पर बठाइयै उसी ते मैदाने जंग चा बाहर कड्ढेआ। ते राजा दशरथ बोलेआ कि हे जटाजू, तू मेरे प्राण बचाए न, एह्दे बदले विच मंगी लैगी, कुसै दे ऋणी नहीं रौंह्दे। ते जटाजू बोलेआ, राजा, जे देना ते वचन दे। उन्नै आखेआ, दित्ते वचन, जो मंगा देङ। उन्नै आखेआ, जेह्ड़ा तेरे घर पैह्ला पुत्तर होग, ओह् मिगी देई दे। तो राजा दशरथ हस्सेआ, आखन लगा, अजें में ब्याह गै नहीं कीते दा, ते पुत्तर होना बी ऐ जां नेईं होना, में तुगी वचन कि'यां देई ओड़ां? उन्नै आखेआ, राजा, तू वचन दे, पुत्तर होग ते देआं, पुत्तर तेरा वश होगा। उन्नै सुने दा हा अवतार लैना भगवान विष्णु। राजा दशरथ दे भाग्य च संतान नहीं। श्रृंगी ऋषि ने यज्ञ कीता, मुनि वशिष्ठ जी ने कराया, श्रृंगी ऋषि गी बुलाया ते राजा दे चार पुत्तर होए। जटाजू ने सुने दा हा कि पैह्ला पुत्तर ऐ जेह्ड़ा, ओह् विष्णु दा अवतार ऐ। जिसलै जटाजू गी पता लग्गा ते ओह् आई गेआ। ते राजा दशरथ दान देआ करदा, खुशी मना करदा, नंगे गी कपड़ा, भुक्खे गी रुट्टी, सारा बंदोबस्त, दान बेशुमार करा करदा। रोज दान करना, लैन लग्गी दी होनी मैह्ला दे कोल। इक दिन जामावंत बी आनियै लैन च खड़ोई गेआ, अम्मी अज्ज मंगी लैना। सज्जनो, पुत्तर देना कोई निक्की गल्ल नहीं, पुत्तर नूं ओह् देना। जिस वेले राजा दशरथ बंडदे बंडदे, दान पांदे पांदे, दिंदे दिंदे ओह्दे कोल आया, उन्नै दिक्खेआ भाई जटाजू ऐ। उन्नै नजरां निंदियां कीतियां ते ओह्दे कोला लंघी गेआ। जटाजू ने पिच्छू बाज मारी, उन्नै आखेआ, "ओ राजा दशरथ, अपने पितरें ते बजुर्गें दी कीर्ति गी की धब्बा ला रहे हैं? तेरे जेह्ड़े बजुर्ग राजा शिव हा, उन्नै इक कबूतर दे वजन विच अपने शरीर दा मास देई ओड़ेआ। कबूतर दे बदले च अपने शरीर दा मास देई ओड़ेआ।" धर्मराज ओह्दी धर्म दी परीक्षा करने वास्तै आया ते धर्मराज कबूतर बनेआ ते इंद्र बाज बनेआ। और ओह् कबूतर राजा शिव दी गोदी च आनियै बेही गेआ। ते जिस वेले बाज आया, उन्नै आखेआ, "एह् मेरा शिकार ऐ।" उन्नै आखेआ, "एह् मेरी शरण च आए दा ऐ, इसी निं में हून मारन देना।" उन्नै आखेआ, "नेईं मारन देना ते मिगी भुक्ख लग्गी दी, ते बदले च इन्ना मास देई ओड़।" राजे ने आखेआ, "ठीक ऐ, में अपना मास इन्ना देई ओड़ना जिन्ना एह् कबूतर ऐ, पर में मारन नेईं देना, एह् मेरी शरण च आया।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" जिसलै कंडा लाया, इक बक्खी कबूतर धरेआ, ते राजा शिव ने अपना पट्ट कट्टियै ते ओह्दे बराबर दा मास जाचियै बड्ढियै धरेआ, पर पल्लड़ा निं चकोआ कबूतर आह्ला। लत्त बड्ढियै सुट्टी ओड़ी उन्नै, पूरी अपनी लत्त बड्ढियै ते ओह्दे उप्पर चाढ़ी, तां बी निं होआ। फिर बांह् बड्ढी, उब्बी चाढ़ी, नेईं होआ। रोया निं ऐ राजा शिव, रोया निं ऐ। बिल्कुल अक्खें च अत्थरू आए। किन्नी किन्नी भक्ति आह्ले दानी राजे होंदे। जिस बेल्लै पल्लड़ा नेईं चकोआ ते धर्मराज प्रगट होई गेआ। उन्नै आखेआ, "बस, अस परीक्षा करन आए हे तेरी, कि धर्म दा पालन करदा, भाई शरण च आए दे होए दे, एह् एह्दे प्राणें दी रक्षा करदा, नेईं करदा। तू अपने प्राण देई ओड़े, अपना शरीर देई ओड़ेआ एह्दे बदले बिच, लेकिन इसी आंच नेईं आन दित्ती। असें परीक्षा बिच तू राजा पूरा ऐ।" उस्सै बेल्लै राजा ठीक होई गेआ, कोई उसी जख्म नेईं। हे राजा दशरथ, ओह् बी ते तेरे बजुर्ग हे, ते नजरां निंदियां करियै लंघियै जा दा, तू वचन दित्ते दा ऐ। जिसलै बजुर्गें गल्ला आखेआ ते राजा दशरथ परतोया, आखन लगा, "एह् मेरे बजुर्गें दी कीर्ति गी बट्टा लग्गा दा ऐ, जा मेरे गी पुत्तर दित्ता, लेई जाई।" जटाजू मैह्लें च गेआ। राजे ने रानी गी आखेआ, "में वचन दित्ते दा ऐ ते राम गी जटाजू गी देना ऐ।" इक बारी नहीं माता कौशल्या ने आखेआ, "नेईं।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा हुक्म होआ तुं'दा, में तुं'दे वचनें दा पालन करना, में तुं'दे घरा आह्ली आं। तेरी इज्जत रेही जा, तेरा धर्म रेही जा, ते पुत्तर फिर लब्भी जा।" जटाजू गी देई ओड़ेआ राम, राम ने पंजे च फसाया ते लेई गेआ। भगवान राम ने दिक्खेआ, मां मैह्ला पर चढ़ियै दिक्खा दी ऐ, जटाजू पंजे च फसाए दा, जटाजू जा दा ऐ, अक्खें च अत्थरू आवा दे हे। भगवान राम ने आखेआ, "मेरी मां रोआ करदी ऐ।" उन्नै अपना वजन बधाया, जटाजू आखै निं सलमोया, थल्लै डिग्गी पेआ। डिग्गी पेआ ते जटाजू बी रोन लगी पेआ। आखन लगा, "ओ माता कोला पुत्तर बी छीनेआ ते मी संभाली निं सकेआ।" रोया ते रोइयै फिर ख्याल कीता कि संत दी गल्ल झूठी निं होई सकदी। उन्नै आखेआ, "राम विष्णु दा अवतार होना ऐ और कौशल्या दे गर्भ बिच्चा होना ऐ। एह् पुत्तर माता कौशल्या दा ऐ, विष्णु दा अवतार, एह् रोआ दा की ऐ?" बस आपे चुप होया ते आखन लगा, "भगवान, जे संत दी बाज गलत ऐ, उन्हें गलत सत्संग कीते दा ऐ, तां बी मिगी पता लग्गै, ते जे तू विष्णु भगवान ही ते प्रगट हो।" उस्सै बेल्लै राम आखदे बोली पेआ, आखन लगा, "जटाजू, तू केह् चाह्न्ना ई, किस वास्तै मंगेआ ऐ?" उन्नै आखेआ, "मी इस वास्तै मंगेआ ऐ कि मेरी करनी तू करे, मेरा पुत्तर बनियै, जि'यां पुत्तर बब्बा दा संस्कार करदा, ओह्दे सारे संस्कार करदा, इ'यां तू मेरा करे।" आखन लगा, "जा, मेरा वायदा होया, मी अपने पिता दा संस्कार नहीं करंग, मी तेरा संस्कार करंग, तेरी सारी करनी करंग मरने दा बाद।" उस्सै बेल्लै जटाजू ने चुक्केआ ते मुड़ी आनियै छड्डियै, "राजा, तेरे वचन पूरे ने, मी राम गी वापस दित्ता।" जटाजू उसदी याद बिच रौंह्दा ऐ। जिसलै बनवास होए ते सीता केह् लगदी ही? ओह्दी नूंह् लगदी ही जटाजू दी। नूंहां दी रक्षा नहीं करनी। राम ते मिर्ग पिच्छे चली गेआ ते लक्ष्मण पिच्छे चली गेआ, ते जटाजू आश्रम दा आसा पासा फिरा दा हा ते रावण लेई गेआ। जि'यां सीता गी चुक्केआ, उन्नै एह् निं दिक्खेआ कि एड्डा बलशाली राजा रावण ऐ, एड्डा योधा ऐ, मी एह्दे कन्नै नेईं लड़ी सकदा, लेकिन फिर बी ओह्दे कन्नै युद्ध ठानी लेआ और उसी अद्ध मरा करी ओड़ेआ रावण गी जटाजू ने। फिर जटाजू दा इक पर कट्टी ओड़ेआ रावण ने, ओह् चंद्र खड़ग जेह्ड़ा शिव जी कोला लेदा हा, ओह् चलाया ते ओह्दे कन्नै जटाजू दा इक पर कटोई गेआ ते धरती पर गेआ। और तुपदे तुपदे राम जिसलै मुड़ी कुटिया च आए ते रस्ते विच जटाजू पेदा, "हे राम, हे राम, राम राम।" आवाज। गोदी विच पाया, जि'यां पुत्तर पिता गी गोडा दिंदा ना मरदे होए, इ'यां राम ने जटाजू दा सिर अपने पट्टे दा उप्पर रखेआ और अपने लोक गी भेजेआ, बैकुंठ लोक दा वासी बनाया उसी, ओह्दा संस्कार कीता, उसी तिलांजलि दित्ती, पानी दित्ता। धर्म प्रेमी बंधुओ, उन्नै सम्मेलन विच सत्संग सुने दा ते इक संत दी आवाज सुनी दी। और ओह् जटाजू पक्षी जैसा, जिन्नै अपना कल्याण करी लेआ। सतयुग दे विच पंछी भी बोलदे हे, ओह् भी सुनदे हे। और ओह्दा दूआ भ्राऽ जेह्ड़ा ओह् संपत्ति ऐ, ओह् मासाधारी। दौनें दी इक बड़ी शर्त लग्गी कि जि'यां हनुमान ने सूरज गी मुख च पाई लेआ, असें सूरजै गी हत्थ लाइयै औना। दो जने उड्डी पे, संपत्ति और जटाजू। दिक्खने आं सूरज तगर कौन पुजदा ऐ। दौनें उड़ार भरी ते सूरज दे लागै ते पुज्जे नेईं, अजें दूर गै हे ते जलन लगी पेई। जटाजू ने हनुमान गी चेता कीता कि हनुमान, मेरी मदद कर। जटाजू वैष्णो हा, संपत्ति मासाधारी। हनुमान ने उस्सै बेल्लै उड़ार भरी ते ओह्दे उप्पर छाया करी ओड़ेआ, सूरज दे सारे तेज गी खट्टी ओड़ेआ। ते जामावंत भी सूरज तगर पुज्जी गेआ। संपत्ति दे पर जली गे, ओह् लंका तट समुंदर दा उप्पर डिग्गी पेआ। और उसदा प्रमाण मिलेआ, जिस बेल्लै माता सीता गी तुपदे तुपदे उत्थै तट पर पुज्जे, ओह् संपत्ति आखदा, "अज्ज मिगी पूर्ण ग्रास मिलेआ।" ओह् मासाधारी हा, बड़ा ताकतवर हा। जिसलै गे ते उसी पुछदे रेह् कि सीता दा पता नहीं लग्गा दा। उन्नै आखेआ, "जटाजू चंगा ऐ, अस सीता गी नेईं खबर लाई सके, नेईं पता लग्गा दा।" एह् अंगद हनुमान सारे आखदे, "जटाजू खरा ऐ, जेह्ड़ा राम दी याद विच अपने प्राण त्यागी ओड़े।" संपत्ति ने सुनेआ, उन्नै आखेआ, "केह्ड़ा जटाजू?" उ'नें सनाया जिसलै, ओह् बड़ा रोया। उन्नै आखेआ, "जटाजू मेरा भ्राऽ, ओह् ते राम तगर पुज्जी गेआ।" उन्नै खबर दित्ती कि सीता शोक वाटिका विच, लंका विच ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, अपनी अपनी करनी तरना, जैसी जैसी करनी करेग कोई, ऐसा ऐसा अपना देश मिलदा ऐ। सारियां वेद पढ़ी लैओ, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण, गल्ल इक्कै मिलदी ऐ, भी चंगा करगे ते चंगा फल मिलग, माड़ा करगे ते माड़ा फल मिलग। जिनेहा भी कर्म करगे, ओह् परमात्मा लिखदा जंदा ऐ। कोई राजा दे वजीर जा दे ते जागत माल चारने, इक गत्त कड्ढै ते इक भरी जा। राजे ने पुच्छेआ, "एह् जागत केह् करा दे? इक गत्त कड्ढदा ते दूआ उस गत्ता गी भरी ओड़दा।" उ'नें पुच्छेआ, उ'नें आखेआ, "बच्चू, एह् केह् करा दे तुस? जेह्ड़ा गत्त कड्ढा दा, आखा दा, में इस करियै कड्ढा दा कि बेईमान आह्ला घोड़ा मदान, बेईमान आह्ला घोड़ा गत्ता च पैर पवै, डिग्गी पवै।" ते जेह्ड़ा भरा दा हा, उसी पुच्छेआ, "तूं कैह्ली भरा दा भाई? एह् बेईमाना दे घोड़े लेई भरा दा, गत्ता च पैर पवै, डिग्गी पवै, बेईमाना दा घोड़ा, तूं भरा दा की ऐ?" ओह् आखन लगा, "राजा, बेईमाना दा घोड़ा मदान गै ढेई पौंदा, गत्त कड्ढने दी लोड़ गै निं पौंदी।" उन्नै वजीर ने सुनेआ, उन्नै आखेआ, "जाई सकदा।" वजीरा दा इक पुत्तर हा, ओह् आखन लगा, "चल, इसी लेई जाना, पुत्तर बनाई लैना, अकलमंद।" आखेआ, "ठीक ऐ।" उसी आखदे, "तूं साढ़े कन्नै जाना?" उन्नै आखेआ, "मां प्यो गी पुच्छियै।" मां प्यो गी पुच्छेआ, उ'नें शुकर कीता, "भाई, वजीर पुत्तर बना दा, राजा पुत्तर बना दा ऐ, चलो, देई ओड़ेआ उ'नें, पुत्तर ते साढ़ा गै, पर राजे कोल पलग।" वजीर लेई गेआ। जिसलै ओह् पुत्तर जुआन होआ ना, ओह्दा सुभाऽ अकल उ'ऐ ज्ञान हा। बेईमाना घोड़ा मदान ढोंदा, केह् लोड़ ऐ गत्त कड्ढने दी? इक दो प्रश्न आया ते जेह्ड़ा राजे दा पुत्तर हा ना, वजीर दा पुत्तर नहीं ओह्दा मसला हल करी सकेआ। कु'न्नै कीता? ओह् जेह्ड़ा दूआ आंदे दा हा, उ'न्नै उ'नें प्रश्नें दा उत्तर दित्ता। वजीरा दे मनै च आया भी कल गी राजे दा पुत्तर जिसलै राजा बनेआ, उ'न्नै मेरे पुत्तरै गी वजीर नहीं बनाना, उ'न्नै इसी बनाना ऐ जेह्ड़ा में आंदे दा। ओह् अकलमंद हा, हर प्रश्न दा उत्तर दिंदा हा। हून केह् कीता जा? आखना इसी मरवाई ओड़ना। ओह् बाजार गेआ, कसाइयें दकाना पर आखन लगा, "मेरे कोला जिन्ने पैसे लेने, लेई लैओ, "मी इक जागतै गी भेजना ई ते उसी अंदर मारियै दब्बी ओड़ेओ।" ईसाई ने आखेआ, "ठीक ऐ।" राजे ने जाइयै उसी जागतै गी आखेआ, "जा, 2 किलो मीट लेई आ, फलानी ईसाइयै दी दकाना पर जायां।" उन्नै पैसे ले ते गेआ। रस्ते बिच ओह्दा दूआ भ्राऽ वजीर दा जेह्ड़ा असली लड़का, ओह् ताश खेढा दा हा। ओह् आखन लगा, "भ्राऽ, में थक्की गेदा, बाजी तू ला ते में लेई औना मीट।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" उन्नै उसी पैसे दित्ते ते आपे ताश खेढन लगी पे। कसाइये गी थोड़े पता हा केह्ड़ा जागत ऐ। उन्नै आखेआ, "मिगी वजीर ने भेजेआ ऐ 2 किलो मीट तेरी दकाना पर।" उन्नै आखेआ, "हां, मिगी पता ऐ, आ अंदर।" अंदर गे, उ'नें मारेआ फट्ट ते बड्ढियै ओह् सुट्टेआ, दब्बी दुब्बी ओड़ेआ। जिसलै मता चिर होई गेआ ते बलगी बलगी ओह् ताश खेढियै गेआ, भई भ्राऽ आया नेईं। दकाना पर जाइयै पुच्छेआ, उ'नें आखेआ, "इत्थै कोई निं आया।" बापस आया घर ते वजीर पुछदा ऐ, जिसलै उसी दिक्खेआ, उन्नै आखेआ, "तूं मीट निं आंदा, गेआ हा कसाइयें दी दकाना पर?" आखना, "पिता, जाना केह् हा, दूआ भ्राऽ ताश खेढा दा हा ते ओह् आखदा, 'में थक्की गेदा, मी लेई औना मीट।' मीट लैन ओह् चली गेआ ते में ताश खेढा दा, ओह् आया गै नेईं।" वजीर ने बी टाह् मारी ओड़ी। ओह् अकलमंद बड़ा हा। आखन लगा, "केह् होआ?" ओह् आंदा बी ते जिसलै तूं आंदा मिगी, ते में उल्लै ना तुगी सनाया, बेईमाना दा घोड़ा मदान ढोंदा। ओह् तूं मिगी मरवाने लेई भेजेआ, हून तेरा असली मरी गेआ, ते हून कैह्ली रवाना ऐ? हून मियां कल्ला भामें पुत्तर बनाई लै ते भामें जो छोड़ी ओड़। जैसा करगे परमात्मा उ'ऐ लेआ जवाब दिंदा, उ'ऐ लेआ लिखी दिंदा। अज्ज जेह्ड़े दुख सुख होआ दे न, साढ़ी करनी दे फल न। अच्छी करनी करगे ते अच्छा फलादेश मिलना ऐ, ते माड़ी करगे ते माड़ा मिलना ऐ। भोगने पौना ऐ। कर्म भोगे बगैर खलासी नहीं होंदी। इस करियै सत्संग सुनने आं, अच्छे राह पर चलचै, ऐब नहीं करचै, कुसै दा दुख नहीं करचै। दुश्मन भी कदें होऐ ते ओह्दा बुरा नहीं सोचचै, दुश्मन दा भी बुरा नहीं सोचचै। जे दुश्मन दा भी बुरा सोचो ना, ते परमात्मा तां भी साढ़ी भक्ति नहीं जे मंजूर करदा। बेशक्क दुश्मन ऐ, ओह्दा भी भला मंगो, भई एह्दा भी भला होऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, ऐसी बेड़ी पर सुआर हो, जेह्ड़ी बेड़ी असेंगी संसार स्वरूपी सागर बिच्चा पार ला, उस बेड़ी बिच चढ़ना। ओह् बेड़ी केह्ड़ी ऐ? सच्च दी ऐ, अच्छे कर्म ने। ते जे अस माड़ा संग करगे, माड़े संगे दा संग करगे, उस बेड़ी पर बौह्गे, ओह् बेड़ी डुबाई ओड़दी ऐ, ओह् पार नहीं लगदी। कोई महात्मा ना, ते उन्नै दरेआ पार करना, ते ओह् मलाह गी आखा, "मी पार ला।" उन्नै कहा, "यार, पूर भरोई लैन दे, तुगी कल्ले थोड़े लाना।" महात्मा बेही गेआ। हुन सुआरियां होंदियां ते इन्नै जाना। ते आई गेआ इक ने कुत्ता फड़े दा हा, ते आखन लगा, "मी पार जाना।" आखा, "बेही जा बेड़ी च।" ओह् बी बेही गेआ। फिर इक आया, उन्नै बांदर फड़े दा, आखा, "मी बी पार जाना।" मलाह ने आखेआ, "बेही जा बेड़ी च।" इक आया, उन्नै ऊंट फड़े दा, ओह् आखा, "मी बी पार जाना।" बड्डी होनी बेड़ी, जंदी ऐ। ओह् बी बेही गेआ, ऊंटा आह्ला बी बेही गेआ। सुआरियां पूरियां होई गेइयां 20-25 जिसलै, ते ओह् आखना, "महात्मा जी बैठो।" आखना, "मी निं हून बौह्ना।" ओह् आखना, "तूं की निं बौह्ना? कुल्ले दा काला पेदा ऐ।" आखा, "नेईं, एह्कड़ा फेरा लाइयै दूए फेरे जाना।" महात्मा निं चढ़ेआ ओह्दे उप्पर। जिसलै बेड़ी ठेली ना मलाह ने, ते कुत्ता ने घूरेआ बांदरै गी, ओह्दे पर कुरक कीता ते बांदरै ने चीं चीं कीता ते ऊंट त्राही गेआ। ऊंटै ने इक्कै बक्खी सारा भार सुट्टी ओड़ेआ ते बेड़ी पुट्ठी होई गेई। रुढ़ी गे किश। मलाह तारी जानदा हा, ओह् मुड़ी बन्नै लग्गा, बेड़ी पर चढ़ेआ, मुड़ियै बाकी आह्ले रुढ़ी रढ़ी गे, कोई पार लग्गी गे। मलाह आया ते उन्नै आखेआ, "ओ महात्मा, ओ तुगी पता हा बेड़ी पुट्ठी होनी?" उन्नै आखेआ, "मी तुगी निं ही लब्भा दी, जेह्दे पर कुत्ते ते बानर ते ऊंट सुआर होए न, उस बेड़ी ने कदूं पार लग्गेआ?" अंदाजा ते लग्गी गै जंदा ऐ भई मी इस मैहफल च बैठे दे मिगी केह् रंग चढ़ग। रंग ते चढ़दा संग दा। ताशा आह्ले कोल बौह्गे ओ, तुस नेईं बी खेढगे ओ ताश, पर यारो, खेढने आह्ले दिक्खने दा बी बड़ा सोआद होंदा। केईं खेढदे निं, छड़ा दिखदे न, ओह् बी टैमा दा उठी जंदे न। मती निं जाच औग तुसेंगी ते दैह्ले नैह्ले दा पता लग्गी जंदा कोल बैठे दे। ललारी कोल बौह्गे ओ ते रंग चढ़ी जंदा ऐ। कुसै संत कोल बौह्गे ओ ते जरूर कोई ज्ञान दी गल्ल करदे। जनेही जनेही संगत होऐ, नेह् नेह् गै गीत गांदे। जेह्ड़ा रंग बंदे गी चढ़े दा होऐ, जिस रंग बिच रंगोए दा होऐ, दूए गी बी उस्सै रंग च रंगने चांह्दा अपने आह्ले च। ताशा आह्लें कोल चली जाओ ते उत्थै केह् गांदे न? "ओ, मेरे कोल कक्ख निं ऐ, मेरा ते बेड़ा गर्क ऐ।" कोई निं आखदा मेरा बेड़ा गर्क ऐ, लेकिन ताशा आह्ले आखदे मेरा बेड़ा गर्क ऐ, मेरे कोल है कक्ख निं। ते दूआ बक्ख गै, ओह् बी डरदा दूआ, मेरे कोल बी कक्ख निं। ओह् सारे आखदे मेरे कोल है कक्ख निं, मेरा बेड़ा गोल ऐ, मेरे कोल कक्ख निं, आखदे ना। ते गड्डियें दे अड्डे च उठी जाओ ते उत्थै सारे ट्रांसपोर्टर कट्ठे होए दे होंदे, ड्राइवर कट्ठे दे होंदे। ओह् 45-68 कोह्दे कोल ऐ, 80-85 कोह्दे कोल ऐ, उं'दे कोल गड्डियें दियां गल्लां, ताशा आह्लें कोल ताशा दियां गल्लां। जनेही जनेही संगत दे बिच बवे, ओह्दा असर जरूर होए। इस करियै अच्छे बंदे दा संग करना, जेह्ड़ा चंगी सलाह देऐ ओह्दा संग करना, जेह्ड़ा सत्संगी बंदा ओह्दे कोल बौह्ना, सत्संग दी गल्ल होऐ। जदूं बी करेग ओह् परमात्मा दी गल्ल करेग, मालक दी गल्ल करेग। और धर्म प्रेमी बंधुओ, असें परमात्मा दा सिमरन करना, अपने मनै गी समझाना। मन नहीं समझदा, मन अच्छी अच्छियां गल्लां दिखदा, जिस रंग बिच होई जंदा। ढोलकी बज्जै ना, ढोल बज्जै जिसलै ते पौन आई जंदा। जेह्ड़े नच्चने आह्ले ना, जिसलै ओह् लेआ ढोल बजदा ना, जां डगा लगदा, ते उ'नेंगी ताल चढ़ी जंदा। जिसलै ढोल बंद होई जंदा, खड़ोई जंदे, ताला पर गै नच्चै ना, ढोला पर गै नच्चै ना, रंग कु'नें चढ़े दा? मज रंग चढ़े दा होऐ ते ढोला कन्नै वाह वास्ता कोई निं, ढोलकी कन्नै केह् वाह वास्ता? ते जिसलै ढोला दा रंग चढ़े दा होऐ ते ओह् झट्ट बंदा हिल्ली पौंदा। ताल चढ़े परमात्मा दा ते नच्चै बंदा अंदर, अंदर नच्चै बंदा। बड़ा जोर लांदे न संत मेरी संगत गी नचाने गी। इक इत्थै गै नेईं, हून 7 दिन दी कथा करी आया मगेरियें, ते बड़े संत आए, कसमां पांदे, तुसें मां प्यो दी कसम, हत्थ खड़े करो, हत्थ खड़े करो, हत्थ नहीं थल्लै करेओ, ताड़ी उप्पर गै बज्जै। कोई नहीं नच्चेआ, नहीं नच्चेआ। फिर आखदे, "महाराज, बस थुआड़ी गै संगत।" में आखेआ, "नचदे न भी।" में आखना, "अक्खां बंद करी लैओ।" शैल सत्संग, गैह्रा सत्संग मिलदा ऐ, ठोकर लगदी ऐ, अक्खें च पानी आई जा परमात्मा दी गल्ल सुनियै, अंदर अंदर जा, परमात्मा बिच लीन होई जा, उसी गै नच्चना आखदे न। नच्चना बी इबादत बन जांदा जे नच्चन दा चज्ज होवे। मक्के जान दी लोड़ कोई नहीं, घर बैठेआं अज्ज होवे। परमात्मा दी याद च कोई नच्चै ते दिक्खने आह्ला बी रोंदा ऐ, हसदा नहीं ऐ, रोंदा ऐ। क्या रंग चढ़े दा। परमंडल इक शैह्रा दी मीरां नच्चै, राती रेह् अस बी उत्थै, राती सत्संग हा ते उत्थै रेह्। ते उत्थै बड़े लोक आए दे होंदे परमंडल। ओह्दा नांऽ गै मीरां, शैह्रा दी मीरां ही। ओह् नच्चै पर दुनिया दा मेला लग्गेआ। अस बी उत्थै। ओह् मिम्मी दस्सें दा इक नोट कड्ढेआ, तुसी देआ दे हे लोक पैसे। ते ओह् आखा, "लुहाड़िये पैसे लै, बंद होइया नच्चना, बंद होइया, बोझे च पाइयै मुड़ी नच्चन लगी पेआ।" मां, एह् मीरां निं। ओह् भाई, जेह्ड़ी मीरां ऐ, ओह् जिसलै अक्खां बंद होइयां ते पैसे कन्नै की कंसर्न ऐ ओह्दा? ते जे पैसे कट्ठे नच्चना, पैसे कट्ठे करने वास्तै, ते नच्चने दा केह् फायदा? इक जना नच्चै ना ते सारी दुनिया दी टैंशन खराब होई जंदी, जिन्ने बैठे सारे ओह्दे अल्ल दिक्खन लगी पौंदे न। ते देख, सत्संग अंदर जाने दी कला सिक्खनी ऐ, भी अंदर जाना ऐ। परमात्मा साढ़ा अंदर बैठे दा ऐ, बाहर नहीं ऐ। असें अंदर जाना ऐ और अपने मन गी परमात्मा च लाना ऐ। कोई गैह्रा ज्ञान मिलदा ऐ ते उत्थै मन अपना आप निडाल होई जंदा ऐ। कथा सुनदे सुनदे ओह्दे अक्खें च अत्थरू आई जंदे, रोंदा बंदा, उसी आखदे बराग दा सत्संग सुनदा। ते जिदी अक्खियें च पानी नहीं औंदा, ओह् परमात्मा तगर पुजदे उसी बड़ा चिर लग्गना ऐ। पैह्लें परमात्मा दे बराग बिच उसी अपना समझे ते फिर तां गल्ल बननी ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। मेरे राम जय राम जय राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, साढ़े पुन्न कर्म बी कन्नै जंदे ते पाप कर्म बी कन्नै जंदे, साढ़ी भक्ति बी कन्नै जंदी। अज्ज अस जेह्ड़ी भक्ति करा दे आं, अगले जन्म बिच प्राप्त होनी। अच्छी भक्ति होग ना, ते साढ़ा जन्म अच्छे वंश बिच होना। फिर जे स्त्री दा जामा मिलेआ, माता पिता अच्छे मिलने, ब्याह होया ते घर आह्ला बी चंगा मिलना धर्मात्मा। और फिर परमात्मा दी भक्ति होर बधदी जंदी। ते जे कर्म चंगे नेईं ते फिर केह् होंदा? अगले जन्म बिच महाभारी शराबी पति मिलदा, पुत्तर बी कबत्ते पैदा घर होंदे, पुत्तर बी चंगे नेईं होंदे, ते महाभारी शराबी पति मिलदा। सारी दिन राम राम करदे रौंह्दे, खरै कुल्ले दी बचारी खुंझी गेदी ऐ ते पति ऐसा मिलेआ, शामीं औंदा खरै केह् अंग्रेजी बोलदा ऐ। बच्चे बी भुक्खे गै सेई जंदे। धर्म प्रेमी बंधुओ, ओह् बी बड़ा नरक ऐ। पिछले जन्म दी चंगी भक्ति कीती दी कोई देवी ही ना, अच्छे वंश च जन्म होया, जिसलै ब्याह होया ते घर आह्ला बी चंगा मिलेआ। पैह्ले माता पिता धर्मात्मा हे, उ'नें जिसलै जाना उसी वृंदावन लेई जाना, बच्ची गी वृंदावन लेई जाना, की के ओह्दे मां प्यो गी रंग चढ़े दा हा भगवान दा, बड़े धार्मिक हे। लेई जाना ते जिसलै ओह् ब्होई ते जेह्ड़ा घरै आह्ला मिलेआ, ओह् बी बड़ा धर्मात्मा। उन्नै बी, ओह् बी हर साल जाना, दो दो बारी जाना, दान करना, परमात्मा दी भक्ति घर करनी, अच्छे कर्म करने, उ'ऐ नेही घरै आह्ली थ्होई। जोड़ी बड़ी मुश्कल बनदी जे इक्कै सुभाऽ दी, बड़े मुश्कल चंगे कर्म होंदे, नेईं ते इक जना कबत्ता होंदा ते इक चंगा होंदा। जे घरै आह्ली धर्मात्मा ना ते घरै आह्ला खरै नेईं चंगा होऐ, सुभाऽ इक निं होंदा दौनें दा। ते दौनें दा सुभाऽ इक होऐ, धार्मिक होऐ, ज्ञानी होन, उं'दा जीवन गै क्या ऐ? जे कदें कुतै घरै आह्ली गी गुस्सा होंदा, घरै आह्ली नराज होंदी, गुस्से च होंदी, ते ओह् आपे बंदा चुप्प करी जंदा। कदें बंदा गुस्से च होऐ, ओह् चुप्प करी, लड़ाई लगदी गै नेईं ऐ। दोए इक सुभाऽ दे धर्मात्मा ज्ञानी। ओह् घरै आह्ला बी चंगा हा, बच्चे होई गे, जुआन होई गे, ते माता बुड्ढी होई गेई। जिसलै मां बुड्ढी होई ते लास्ट बारी कुतै गेई होनी ऐ, 75-80 साल दी उम्र च वृंदावन महां पुज्जी होनी ऐ ते भगवान अग्गें रोआ दी कि भगवान, हून मेरा शरीर जवाब देई गेआ, हून निं ओह् मेरा खाउन होना मुड़ियै, हून तूं मेरे कन्नै चल। भगवान दी पित्तल दी मूर्ति उन्नै खरीदी, मोख दित्ता ते लेई लेई। आई घर आनियै ते छोटी जेही मूर्ति, लड्डू गोपाल, ते उसी अपना पुत्तर गै समझन लगी। ओह्दे कन्नै रिश्ता गै बनाया, "भाई, में तेरी मां आं, तू मेरा पुत्तर ऐ।" ते भगवान ने उ'ऐ नाता मंजूर करी लेआ कि में तुगी मां गै बनाई लेआ। रोज उसी भोग लाना, जेह्ड़ी चीज खानी उसी लानी। बजुर्ग होई जा, जिसलै बंदा बुड्ढा होई जा ना, ते सुभाऽ बी बुड्ढा होई जंदा जी। ओह् बी बच्चें आह्ला सुभाऽ होई जंदा। जिस बैह्ल बौंह्दा पेआ रौंह्दा, ते बैह्ल केह्ड़ा बौंह्दा? जे भक्ति दा रंग चढ़े दा होऐ ते भक्ति दे रंग दियां गल्लां करदा। जन्माष्टमी आई भगवान दी, ते आपे निं उट्ठन होआ, शरीर बड़ा रेही गेआ। ते नूंहां गी आखन लगी, "अज्ज एह्दा जन्मदिन ही, अज्ज लल्ले दा जन्मदिन ही, ते इसी नुहाल धुआल, चंगे वस्त्र बधिया ला ते भोग ला शैल बनाइयै, शैल चीजां बनाई लै ते अच्छा अच्छा भोग ला।" ते नूंह गी रंग थोड़े हा चढ़े दा परमात्मा दा, ओह् बुड्ढी दी गल्ला गी गौरा नेईं। ते फिर आखन लगी, "ओह् जा दा कृष्ण कुतै, बलगी जा, मिगी फलाना कम्म करी लैन दे।" फिर इसी बी स्नान करानी ऐ। ते मां गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै अपने पुत्तरै गी सनाया, ओह्दे घरै आह्ली गी, नूंहै दे घरै आह्ले, घरै आह्ला जेह्ड़ा उ'ऐ मां दा पुत्तर, उसी सनाया भी एह् मेरा आखै निं लग्गा जी। पुत्तर बड़ा आज्ञाकारी, मां दे संस्कार हे। ओह् घरै आह्ली गी गुस्सा होआ, आखन लगा, "मां जेह्ड़ी गल्ल आखै तूं उ'ऐ कर लै, बाकी कम्म रौह्न दे। कुल्ले दी आखै तूं स्नान कराई लै।" उसी चढ़ेआ गुस्सा, भई मां ने मिगी निक्खर थुआई ऐ। गुस्से कन्नै गेई, जाइयै कृष्ण जी ने गुस्से दा पकड़ेआ, भगवान गुस्से च आई गेआ, भगवान इन्ना भारा होआ, ओह्दे हत्था छुड़की थल्लै डिग्गी पेआ। डिग्गी पेआ ते मां रोन लगी पेई। मां ने आखेआ, "में पानी निं पीना इन्ना चिर, जिन्ना चिर इसी डाक्टर निं बुलाया ते इसी दस्सेआ नेईं।" जिसलै बजुर्ग होई जा बंदा, सुध बुध नेईं रौंह्दी, मती उम्रा दा होई जा फिर पैह्लें। पर ओह्दा प्यार हा। हून जागत आखै भी में डाक्टरै कोल जां, केह् आखङ उसी जाइयै? पित्तलू दी मूर्ति ऐ ते डाक्टरै ने केह् दिक्खना? ते मां ने रुट्टी निं खाद्धी, ध्याड़ी लंघी गेई, दूआ दिन चढ़ी गेआ, पानी निं पीता, रोंदी रेही। ते कोई सज्जन स्याना गेआ, आखन लगा, "जा यार, डाक्टरै गी आख, तूं फीस लैनी ऐ, मेरी मां पागल होई गेदी ऐ, ओह् बैह्म पेई गेदा उसी, ते तूं जाइयै, कृष्ण दी मूर्ति ऐ, ते जाइयै ओह्दे मत्थे पर हत्थ धर, ओह्दी बांह् दिक्ख, नब्ज दिक्ख, ते उसी आख, तेरा कृष्ण ठीक ऐ, आपे ओह्दा बैह्म निकली जंदा। तूं डबल फीस लेई लैयां।" डाक्टर ने बी आखेआ, "ठीक ऐ, मेरा केह् जाना।" उन्नै बी बैग चुक्केआ, दवाइयां शवाइयां पाइयां, ओह् बी I गेआ। आया, उन्नै बांह् पकड़ी, मत्थे पर हत्थ धरेआ, छाती दिक्खी, आखन लगा, "मां, कृष्ण गी कक्ख निं होए दा, तेरा लल्ला बिल्कुल ठीक ठाक।" आखन लगी, "डाक्टरा, तूं मिगी टकरा दा ऐं, तूं इसी शैल निं दिक्खा दा, एह् बड़े जोरा दा डिग्गे दा ई, इसी लग्गी दी ऐ, तूं मशीन लाइयै दिक्खेआ?" जेह्ड़ी सारें गी लाना, छाती गी मशीन लाना, लाई इसी। ओह् कन्नै गी जेह्ड़ियां टूटियां लाइयै ते छाती पर धरदे न, धड़कन दिखदे न। ते डाक्टर आखेआ, "लै मां, हून लाइयै दिक्खना, आपे ओह् बी ठीक ऐ।" उन्नै जि'यां ओह् मशीन धरी ना, आहा, भगवान कृष्ण किन्नी किरपा। भगवान कृष्ण ने आखेआ, "मां दी भक्ति पूरी होई गेई ऐ, मिगी रोंदे 2 दिन होई गे, हून मी मूर्ति च प्राण प्रतिष्ठा पाई लैनी ऐ।" उन्नै पित्तल दी मूर्ति च प्राण पाई ले, खून सर्कल करन लगी पेआ। छाती दी धड़कन जिसलै दिक्खी, डाक्टर ने फिर ओह् चुक्केआ थर्मामीटर, ओह् अपना, ते फिर आखदा, "जा मिगी टपलै।" मूर्ति गी दिक्खेआ ते पित्तल दी, जिसलै उप्पर धरा ते खून हरकत करा। त्रै बारी डाक्टर ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "वाह, में ते पागल आं, एह् सारे पागल ने, मां स्हेई।" उन्नै आखेआ, "नेईं भाई, तेरी मां पागल नेईं, में बी पागल आं, तूं बी पागल ऐ, तूं मिगी सद्दी आंदा, स्हेई विश्वास नेईं, तेरी मां स्हेई ऐ, भगवान बिच प्राण पेई गेदे ने, भगवान दी मूर्ति बिच।" डाक्टर ने उत्थै गै बैग छड्डेआ ते टुरी पेआ, फैसला करी लेआ। मां बोली, "ओ मेरा लल्ला ते ठीक ऐ, ते तूं कुत्थै जाना? बैग ते लेई जा, फीस ते लेई जा।" उन्नै आखेआ, "मां, जित्थूं तूं हून एह् अपना लल्ला आंदे दा कृष्ण, में उत्थै चलेआ, में अज्ज कोला लग्गियै घर बार घ्रिस्ती सारा किश छड्डियै में त्यागी ओड़ेआ। जे तूं कृष्ण गी आनियै करी लेआ, ते में बी वृंदावन चलेआ, में बी सारी उम्र उत्थै त्यागी।" हर किन्ने चिरै दी भक्ति होग मां दी, जिस जन्म परमात्मा कन्नै मेल होई जा, उ'ऐ जन्म स्हेई ऐ। बाले कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय। मैंने लफ्ज़ के बारे में विश्राम दे प्रार्थना करना कि आरती हो। दास जनों के अवगुण हरे, पल भारे दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। अष्ट दी शरण पड़ूं मैं किसके, तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख कलगामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं मैं दयालु, केड़ वेले मिलूं बंसरी वाले, तुम को मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण। दीन बंधु दुख हरता, ठाकर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। शरधा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन के से। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण। तुसी त्रैलोकपति, स्वामी तुसी त्रैलोकपति, कृपा करके दीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल भक्ति। हरि ओम जय राधा कृष्ण। पार ब्रह्म जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, बनवास कहल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गंगे माता की जय हो। जगदम्बे माता की जय हो। सर्व संतों की जय हो। सर्व भक्तों की जय हो। राधे श्याम की जय हो। सीताराम की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। महागणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की जय हो। सच्चे सनातन धर्म की जय हो। आराध्य जय श्री राधे। तारा वीर बजरंगी हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्।